नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारचे राजकीय घडामोडी सध्या स्तब्ध. जिल्हा पंचायत तालुका पंचायत निवडणुकीचे राखीव जागे आणि निवडणूक पुढे ढकलली हेजे परिणामाची शक्यता. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार क्षेत्राच्या माजी आणि हाली शासकाले राजकीय घडामोडी स्तब्ध झालात. सदाच एक ना तर एक राजकीयाची चर्चा आरोप प्रत्यारोपाचेर सध्या ब्रेक लागला. तेजेन कारवार अंकोला क्षेत्राचे राजकारण वेगळे जाला अशें बऱ्याच राजकीय फुडाऱ्यालो अभिप्राय आसा. कारवार अंकोला क्षेत्राची हाली शासकी रुपाली नायक, माजी शासक श्री सतीश सैल तशेंच माजी मंत्री आनंद अस्नोटीकर हेमगेल्या त्रिकोणी स्पर्धेत राजकारणाक वेग येतालो. या राजकारणात पुढले निवडणुकेत यशस्वी जावूक तिघी जाण आपापल्या परीन जोरदार तयारी करताले. गेल्ले वेळा विधानसभा निवडणुकीत रुपाली नाईक निवडून येयल्यानंतर माजी शासक सतीश सैल आणि आनंद अस्नोटीकर गप्प बसले नात. तेतूंत सतीश सैल एक पाऊल पुढे अशें म्हणटाना आनीक सार्वजनिकालो कौल घेवूक सतत समाजकार्य करत रावले. हेका टक्कर घेवूक म्हूण रुपाली नाईक सुद्दां कमी पडली ना. अशेंच हे तिघी नायका भितर सदांच आरोप प्रत्यारोपाचे राजकीय युद्धतंत्र चालूच आशिल्ले. तेतूंतच रुपाली नायक आणि सतीश सैल हेमचे भितर अप्रत्यक्ष तू मै अशे जातीर रावले. कारवारच्या मालादेवी मैदान अभिवृद्धीच्या विचारात आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्रीडांगण निर्माण, माजाळी तिळमाती समुद्र किनारार पूल, कैगाव 5वे आणि 6वे घटक विस्तरणा विचार, कारवार बंदर अभिवृद्धी विचार अशा अनेक विचाराचेर सतीश सैल आणि रुपाली नायक हेमचे भितर राजकीय द्वंद्व चालूच आशिल्लो. तितूंतच प्रवाह पीडित परिस्थितीत परीक्षण करूक मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई अंकोलापर्यंत मात्र येऊन गेला म्हण रुपाली नाईक हेमका टक्कर दिवूक श्री सतीश सैल हेमी माजी मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या हेमका कारवारच्या कदरा प्रदेशात हाडले. हो दोगां भितर राजकीय खेळ आशिल्लो. जाल्यार जिल्हा पंचायत तालुका पंचायत निवडणूक मार्च म्हयन्यांत जावची पुढी डिसेंबरांत जातली म्हण राखीव जागे प्रकट केल्ल्यान विधानसभा निवडणुकेत ही जिल्हा पंचायत आणि तालुका पंचायत निवडणूक राजकीय दिशा बदलू शकता म्हण राजकीय फुडाऱ्यान आपापले परीन निवडणुकीची तयारी केली. जाल्यार आता जिल्हा पंचायत तालुका पंचायत निवडणूक डिसेंबरांत जावची शक्यता ना जाल्ल्यान आनी राखीव जागे बदल जावचे संकेत मेळिल्ल्यान क्षेत्राच्या राजकीय फुडाऱ्यान राजकारणाच्या वावरात लक्ष कमी केला. तशानच गेल्या 1 म्हयन्याच्यान कारवारच्या राजकीयाक ब्रेक लागला. शासकी रुपाली नायक हेमी अनारोग्याच्या कारणान विधानसभा अधिवेशनात भाग घेऊ शकले नात म्हण कारवारच्या राजकीयाबद्दल मौन पाळला. हेकात एक बाजून माजी मंत्री श्री आनंद अस्नोटीकर हेमी तेमगेल मातोश्री शुभलता अस्नोटीकर प्रकृतीन अस्वस्थ जाल्या कारणान राजकारणात सध्या फाटी आसात. श्री सतीश सैल सुद्धा सध्या राजकीय कारकिर्दींतल्यान थोडो काळ पयस आसात अशें दिसून येयल्यान कारवार राजकीयाक सध्या तरी ब्रेक लागला असो कारवार अंकोला क्षेत्राच्या सार्वजनिकालो अभिप्राय आसा. या तिघाल्या त्रिवेणी संगमात पुढल्या जिल्हा पंचायत तालुका पंचायत आणि विधानसभा निवडणुकेत कोणाक लॉटरी लागता हेची उत्सुकता कारवारच्या जनतेक लागला. मुंडगोड नंदीहळ्ळी ग्रामपंचायत पीडीओचेर उर्दू शाळा समिती अध्यक्षालो हल्लो. मुंडगोड. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या नंदीकट्टा ग्रामपंचायती पीडीओचेर हल्लो केली घटना काल घडली. नंदीकट्टा ग्रामाच्या उर्दू लोअर प्रायमरी शाळेच्या आवरणात एक मोठो रूख आशिल्लो. तो रूख मुळासकट मारसाटीर शाळा समितीचे अध्यक्ष गौससाब येळूर हेमी नंदीकट्टा ग्रामपंचायत पीडीओक परवानगी दिवसाटीर अर्ज दिलो. पण संबंधित रूख मुळासकट मारसाटीर अनुमती पत्र दिवूक ग्रामपंचायतीक अधिकार ना. ही परवानगी संबंधित अरण्य खात्या कडच्यान घेवची पडटली अशें पंचायत पीडीओ श्री वेंकप्पा लमाणी हेमी सांगले. तेन्ना शाळा समिती अध्यक्ष श्री गौससाब येळूर हेमी पीडीओचेर हल्लो केलो. या प्रकरणाची नोंद मुंडगोड पोलीस ठाण्यात दाखल जाला. ಎಲ್ಲೆಲ್ಲಾಗೆ ಸರ್ ಅಲ್ಲಿ ಹಾಲು ಹೇಳಿದೆ ಸಂಜೆ ಬರ್ತಾ ಅಂತ ಹೇಳಿ. पक्षी निरीक्षणासाठी जोड्यात यात आणि पक्षी निरीक्षण शिका. बम्मू फोंडे, जोयडा. वाढचे शहरीकरण आणि झाड कापून मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचो नाश जाती आसा.
परिणाम पक्ष्याची संख्या दिवसेंदिवस कमी जाते असा. निसर्गासाठी आणि पक्षीप्रेमीसाठी ही वाईट बातमी असली तरी पश्चिम घाटात असलेल्या जोडा तालुक्या परिसरात अनेक दुर्मिळ पक्षी पळोवच्याक मेळतात. रंगीबेरंगी आणि लक्षवेधी पक्षी तुमकां पळोवच्याक इच्छा उरल्यान जागतीक पर्यटन दिना निमित्त 27 तारखेक काली पर्यटन संस्थेन आयोजित पक्षी निरीक्षण मोहिमेत सहभागी जायात. ही पक्षी निरीक्षणाची मोहीम 27 तारखेक सकाळी 6:30 ते 9:30 वाजेपर्यंत सुरू उरतली. पान पक्षी, ट्री बर्ड, मायग्रेटेड बर्ड असे विविध आणि सहसा पळोवच्याक मेळून जावचे पक्षी हिंगा तुमकां आवर्जून पळोवच्याक मेळटले. ग्रीन बिल्ड, मलकोहा, शिंपी पक्षी, इग्रेड, कॉमन किंगफिशर, पायड किंगफिशर, इंडियन व्हाईट आय असे विविध प्रजातीतले पक्षी पळोवच्याक मेळटले. कैगा बर्ड संस्था आणि उत्तर कर्नाटक बर्ड संस्थेचे प्रदीप हे पक्षाबद्दल मार्गदर्शन करतले. तालुक्यातले युवा विद्यार्थी हेमकां पक्षाच्या हालचाली तेमगेल्या आवाजा वेल्यान तो खंयचो पक्षी हेजे मार्गदर्शन ह्या वेळार जातले. विवेकानंद पुत्तू शानबाग हेमगेलो माथ्यात लोखंडाची सळी घाण खून. गोकर्ण लागींच्या तदडी गांवचे विवेकानंद पुत्तू शानबाग वय 70 हेमगेलो माथ्यात लोखंडाची सळी घाण शुक्रार दिसा खून जालो. या खुनाचो खुनी ओरिसा राज्याचो रहिवासी सध्या तदडी रोवचो आकाश वय 24 हेंका पोलिसांनी अटक केला. विवेकानंद हेमी लायटिंगाचे कॉन्ट्रॅक्टर म्हण काम करताले आणि आकाश नुस्तेमारचे बोटी कामाक आसा. तरी त्याने खून कित्याक केलो आणि खंयच्या उद्देशान केला हाचे कारण कळिल्लें ना. तरी खून प्रत्यक्ष पळयल्ली विवेकानंद हेमगेली चली आसा. तरी विवेकानंद आणि आरोपी हेमगेल मदीं पयलीं झगड जाले आणि मागीर खून जालो. तरी गांवच्या लोकांन आरोपीक धन पुलिसाला स्वाधीन केला. गोकर्ण पोलीस मुखाली चौकशी करते आसा. रामनगरांतल्यान पालडा हिंगा वयची बस नादुरुस्त. दांडेली रामनगरांतल्यान पालडा हिंगा वयची बस रामनगर बस स्थानकार बंद पडिल्ल्यान विद्यार्थी आणि नागरिकांक चलते घरा वचचे पडले. पालडा हिंगा वयची ही बस रामनगरच्यान दनपारां 1:30 वाजता सुट्टा. ह्या बसात तिनई घाट, बरडकोट, देवळी, अनमोड, विरणदोळ, अखेती, पालडा या गावातले विद्यार्थी आणि नागरिक प्रवास करतात. मात्र बस बंद पडिल्ल्यान विद्यार्थ्यांक आणि नागरिकांक बसांतल्यान उतरचे पडले. त्या वेळार पर्यायी बस उपलब्ध करून जाल्ल्यान विद्यार्थी आणि नागरिकांक चलत घरा वचचे पडले. रामनगर गोवा राष्ट्रीय मार्गाचे काम अर्धवट आशिल्ल्यान आणि कोरोनामुळे या मार्गावेले आंतरराज्य बस सेवा बंद आशिल्ल्यान स्थानिकांसाठी ही बस सेवा सुरू केली. मात्र बस बंद पडिल्ल्यान विद्यार्थ्यांक 8 ते 10 किलोमीटर उपाशी पोटान चलते वचचे पडले. कारवारात सांत्वन सहायवाणी केंद्र परत स्थापन करा. श्रीमती रुपाली नाईक. कारवार समाजात महिलांचेर अनेक संकटां येतात जाल्यार सगळेच महिला आपले मत सहजपणान मुक्त मांडू शकनात. या दृष्टिकोनांतल्यान 12 वर्सां पयलीं कारवारात सांत्वन सहायवाणी केंद्र स्थापन केल्ले. तेतूंत महिला वर्ग आपली व्यथा मांडू शकताली. गेल्ले थोड्या दिवसां पयलीं राज्यांतली ही केंद्रां सरकारान बंद करचो आदेश दिल्लो. म्हण कोरोना काळात ही सहायवाणी केंद्रां बंद केल्ली. जाल्यार कारवारची शासकी रुपाली नायक हेमी महिलांच्या संकश्टाक सहाय हस्त उरता म्हण ही सांत्वन सहायवाणी केंद्र कारवार अंकोला क्षेत्रात अति आवश्यकतेचे आसा अशें नागरिक सबलीकरण मंत्री श्री हालप्पा आचार हेमकां ही केंद्र सुरू करा म्हण मनवी दिली. मनवी स्विकारन या विशयाचेर परिशीलना करून कारवारात सध्या सखी आणि वन स्टेप सेंटर आशिल्ल्यान या सांत्वन केंद्राची गरज आसा काय ना हेच विचार करून पुढे निर्णय घेतलो अशें तेमी सांगले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.